जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त 11 बज के 51 मिनट हो गए हवय, है ना। अउ मैं जाने वाला हूँ सिलाई सेंटर, तैयार हो गए हवं, है ना। अभी थोड़ा से रुके हूँ, काहे कि मैं 5 मिनट में पहुँच जाता हूँ, तभी थोड़ा ये छोड़ी आज बोलना जी, छोड़बे ना, छोड़ी। दीदी भी खाना वाना खा के अपन तैयार बैठे, काहे कि हम चल देबो, फिर अकेला हो जाही, त चिंटू ला कोन संभालही। तेखर ले हमर रहत ले सब ला कर डरे। अउ ये पगला है ना, खाए है ना, कुछ नहीं करे, अउ एला भूख उख नहीं लगे ना बेटा, नहीं लगता ना भूख? पहले बताओ, चिंटू को भूख लगता है कि नहीं? गुदु, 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 गुदु। अरे, गुदु, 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 गुदु। हाँ, वो आ जाए ना, और फोड़ दिसे यहाँ। गिर जा रही तो चाबी। कमाल है, फेंकना पड़ी। भागो, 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 भागो। त संगवारी हो, अभी शाम के 5 बज गे हवय। अउ मैं आ गे हव सिलाई सेंटर से, है ना, अउ आके फिर एती बर काम करत हव। सब्जी काट लेथव, काहे कि गोभी है, तो गोभी ला दिन मान के ही, मतलब, थोड़ा अंजोर हेवय, तभी मैं सुधार लेथव, नहीं तो फिर रात हो जाही, त किड़वा उड़वा रही। त मैं भाला में देखा हूँ। हाँ, ले किस्ती दे, ले जल्दी किस्ती दे। मैं उधर से कुछ देखूंगा। क्या देखोगे उधर से? उधर से कुछ। चलो चुड़ैल। त एती बर ए दे गोभी अउ नवा आलू, है ना, अउ मटर कल के छील के रख दिए हन रात कन के ही, त वही डालहूँ गोभी, आलू, मटर। त चला मैं काट लेथव, ठीक। एमे रख देथव जी फोन ला। तुम क्या बना रहे हो? मैं गोभी की सब्जी, गोभी, आलू और मटर। आप खाते हो? ये आपको गुड लगता है ना खाने में? तुम वो कचरा उठाने वाला लेके आओ तो। क्या करेंगे? इसको ना डालेंगे उसमें डंडी में, फिर तुम वो डस्टबिन में डाल देना। लेके आओ ना जल्दी। हाँ, ठीक है, लेके आ लो। जल्दी ना आओ ना तो। अरे, जल्दी आ लो। लो, इसको ना डाल के आना ना डस्टबिन में। ओके बोलो। ओके। ये लो, डाल के अच्छे दोनों हाथ से पकड़ो, दोनों हाथ से ऐसे पकड़ो, ऐसे पकड़ो और इसको छोड़ो, ऐसे पकड़ो और जाओ उसमें डाल देना ना, उसको खोल के। बैठ के डाला था मेरे। चिंटू, डाल लिए? हाँ, बंद कर दो। हाँ, ढक्कन बंद कर दो। बंद कर दिए? चलो आ जाओ, उसको रख दो वहीं पे। गुड, अब बैठो। कौन कौन खाएगा? तुम खाते हो चिंटू? तो एदे संगवारी हो, सब्जी कटा गे, आलू अउ गोभी, है ना, अउ चिंटू खेलत हे ओकर साथ। ये किसके लिए है सब्जी? हाँ? मैं गाड़ी चला रहा हूँ। गाड़ी चला रहे हो? तुम सब्जी नहीं बेच रहे हो? ओ नो, अब मैं कहाँ से सब्जी खरीदूंगी? बताओ, बताओ। गाड़ी में वो सब्जी है, वो करने वाला, वो ले लो। अच्छा, ओ सब्जी वाले भैया, मुझे गोभी दे दो तो। अरे, आलू गोल बहुत। Thank you. और ये लो पैसे। तुम भी thank you बोलो। Thank you. ये लो अपना गोभी। क्या करने के लिए? तुमने किया, मैंने नहीं किया। क्या करने के लिए? क्या करने के लिए? इसको रखने के लिए। तो देखो संगवारी हो, अभी 6 बज के 3 मिनट हो हे, अउ शाम के ना, तो खाना बनाए के चालू हो चुके हे। तो आज नीचे में बनाए के मन लगिस हे, तो ऊपर से उतार लिए गैस ला नीचे। चिंटू, आप ऐसे बैठ जाओ बेटा, प्लीज, बैठ के देखो। तो जेन जेन सामान नहीं है, उमन ला भरत हे डब्बा में। मम्मी, ये गीला हो गया है, मम्मी। हाँ, चेंज करेंगे ना बेटा। तो अभी फोरन के तैयारी, का सब्जी बनने वाला है, दिखाहूँ आप मन ला थोड़ा देर के बाद में। जीरा के फोरन दे दिस, ओकर बाद भाग रे, भाग रे, भाग रे, भाग रे, भाग रे, भाग रे। प्याज ला काटन भुला गे। तो प्याज काटत हे आराम से, जल्दीबाजी के चक्कर में फिर नुकसान हो जाथे। तो प्याज ला भी काट के डाल दिस एमे। मेथी अउ प्याज के फोरन अउ जीरा के। ये चिंटू बिल्डिंग बनात हे, तब तक एती बर लइका मन अइसने करथे। कै मंजिला हे चिंटू? एक, दो, तीन, चार मंजिला घर बनाए हे चिंटू ह। हैप्पी, खुश हो? ए मम्मी, ए मम्मी, ए मम्मी। आज को तोड़ के दिखाओ। तोड़ के? ओ my God, मैं इतना मजबूत घर को नहीं तोड़ सकती, ये बिल्डिंग को। ओ, हिल भी नहीं रहा है ये तो। कितना मजबूत है। मैं हिल के दिखा रहा हूँ। ओ, आप तो बाहुबली ताकतवर हो। बेटा, गिर जाएगा ना, मत। चिंटू ताकतवर। ओ, ओ, हाँ। अब भी चिंटू बहुत ताकतवर है ना, इसलिए। फिर से बिल्डिंग। फिर से बिल्डिंग बनाओ, लेकिन इसको ना नीचे में रखो, ये बहुत बड़ा है ना, इसलिए ऐसे, ठीक है। तो अभी टमाटर काटत हे अउ फोरन ह थोड़ा टाइम होथे, ये देखो। जाथे। चिंटू का बिल्डिंग तो टूट गया ना? नहीं बेटा, मत कर कुछ भी। ए ढक्कन मन ला धोए ल पड़ही, जम गे हे धुर्रा मन ह। क्यों? हाँ, धोना पड़ता है बेटा, साफ करना पड़ता है। ये पूरा धूल जम गया है ना इसमें, ढक्कन में। गिरही ना, तब तोर समझ में आही। समझ आ जाएगा चिंटू का काम। मैं ह निकालत जात हूँ, एला देख ले, ओ देख, ढक्कन निकल गया ना। तो आप मन ला सब्जी मैं पहले दिखा लूँ, ओकर बाद फिर बाद में बात करबो फिर, है ना। अभी तक दिखत नहीं है मेरे सब्जी, कती है, कती है, कती है, कती है, एती है, ओती। ये दे दे, गोभी, हल्दी आलू। गिर गए। गिरा दिस ना। अब समझ आया? अब आया समझ में? कुछ समझ गए? कैसे? चल इधर बैठ। धन तो मिर्ची नहीं गिरिस, भरभरा जरिते रे अभी रे। क्या? इसको पूरा डालो ना। हाँ, इसी को डालेंगे पूरा, है ना? तो गोभी आलू संगवारी हो। मटर ला नहीं डाला? बाद में। हाँ, अभी राहुल फेंका दे, अभी राहुल। नीचे में गैस ला रख के बनाए में मजा आथे ना, लेकिन। हाँ, मस्त बैठे बैठे आराम से। हाँ। नहीं बेटा, अब नहीं छुओ ना। मैं उसमें डाला हूँ। मैं डाल लूंगी ना। मुझे तो हाथ में। ओ यार, आप बहुत रोते हो। त संगवारी हो, तुहर मामी ह मिक्सी म का पीसत हे, अउ एती बर ये दे लाए हन छोटे वाले मछली। छोटे छोटे मछली। तेन ह बनही खट्टा म। मोर दोस्त ह दिस हवय। खट्टा म मछली बनाही। अउ नानू का बनात हस तैं? गोभी आलू मटर। ये ह बनात हे गोभी आलू मटर, अउ वो ह बनात हे मछली। चीला कलथाय केला। त संगवारी हो, इमन ह गैस ला नीचे म रख लिए हे। पहिली दे वाला ऊपर म रहिस हे, लेकिन अब ओला इमन ह नीचे म कर दे हे। बैठे बैठे बनाबो कहिके आज नीचे रख दिए हे। एला थोड़ा सा तल के निकालो बोलिस। अच्छा, अच्छा जी। कई झन मन हमर सिर्फ ओला तल के ही बनाथे, लेकिन पहले रस्सा कर। मोर फेवरेट संगी हे संगवारी हो, मोर फेवरेट सब्जी हे गोभी आलू ह। मेरा फोन आया। फोन आ गे जित्तू के, नहीं त बाबू के फोन आए होही। छोटा पीस गया। ए चिंटू। बचाओ। त संगवारी हो, तुहर मामी ह मोर जगह ले गुस्सियाए हवय। काबर गुस्सियाए हे तेन ल ही बताही, देखा तो। तो मैं काम म गे रहेंव संगवारी हो, थोड़ा मोर काम रहिस हे त। घूमे भी हन थोड़ा से, धनंजय भैया ला घुमाए हव, काम से भी मैं ह गे रहेंव। ये दे। जा बेटा, अपने दादा के साथ खेलना। चिंटू के दादाजी। मोर ससुर मोर रांधे सिखोथे संगवारी हो। मोर बतात जाथे। चिंटू के दादा ए, जित्तू के ना ओखर छोटे चाचा ए हा। का बेटा? का खाबे?